मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे मांगतो कत जो संत लोक रच वत शांती रच, कत काई बार जो रीस कम रच वत काई बार मनक्यार मनोकामना पुरी वच। कुणसे मनक्यान रीस रच, ओरो कनाई मनोकामना पुरी वेनी कनो केतो हुयो। जो सक्कू नायक तांडा, तालुका चिंचोड़ी, गुलबर्गा जिल्ला माई मानसिंग राठोड हनोज उंदो धर्मन पत्नी सकुबाई राठोड, दोईन शुभ संसारे प्रतिफल पाच पुत्र वच। पाच पुत्र काई बार मोटो बेटा नामदेव महाराज। ई नामदेव महाराज मोटो बेटा वच, आचो साली शिकन, आचो काई बार मोटो भविष्य करन बापेर सपनो रच, पण ओर हनी गळ नाळी रच। ओ आपण जो श्री श्री रामराव बापूर आंकीम पडच, जना रामराव बापू ओन काई कच की तो पौरागडा जो तोन म मारो शिष्य मानूचू कच, जना ई पौरागडेन चालन जावच, चालन जाव जेर बाद वत येन आशीर्वाद देन एरो जो मन परिवर्तना पूरा करन काई बार येन रामराव बापूरो शिष्य बना नाकच। हनोज जो मुंबई माई रच बांद्रा माई वत भी बापू येन आशीर्वाद देन वत बांद्रा माई आज सती माता याडी जागा लेन वत देवळ बंधारो जको ई नामदेव महाराज छ, ओर बंदे हम ओन धन्यवाद काचा। बापूर आशीर्वाद काई बार आज ओरो देवळ वत बणेवाळो छ, हनो सती माता याडी भी देवळ बणायवाळो छ। म तमेन दकाळो छु फोटो माई, वो देवळ बणावा वास्ते भाटा गिटा से आरे छ, हनोज काई बार तमार सेर आशीर्वाद चावच। अब मुख्य विषय आवूं छु, जो ईज नामदेव महाराज जो डॉक्टर अविनाश यादव इलेक्शन होतो जना टेमेन 21 दाड़ काई बार उपवास सत्याग्रह किदो तो ईज नामदेव महाराज, का कतो आपणो समाजेरो बेटा बिन वेणो करकेन। हनोज काई बार अब भी काई बार जो डॉक्टर उमेश यादव एमपी वे वास्ते काई बार अब भी 21 दाड़ काई बार उपवास सत्याग्रह कररोच, ओर बदले ओन काई बार समाज वरती कोटि कोटि प्रणाम कराचा। का कतो असे महाराज लोक ने अप्रूप र। हनोज जो ई महाराज काई कच, जो सासो कच, जो केन कोई भानावती करने तो ये महाराजेन भेटी वो, केन बाल बच्चा छेनी तो काई बार ये महाराजेन भेटी वो, केन काई बार तकलीफ तो काई बार ये महाराजेन भेटी वो तो काई बार तमार तकलीफ दूर वच। असो ये महाराज छ, ये महाराजेरो नाम काई बार जो नामदेव महाराज छ, ये नामदेव महाराजेन अब म तमेन दकाळरो छु, शेखर महाराजेती आशीर्वाद हुई छ, बापू पर्वतलिंग परमेश्वर महाराज बापूती आशीर्वाद हुई छ, श्री श्री रामराव बापूती आशीर्वाद हुई छ, अनु कई महाराज लोकती आशीर्वाद लेन आज काई बार मुंबई माई रच, बांद्रा माई। अब तम देख सको छो कि नामदेव महाराज छ, ओर बाजू काई बार आनंद चौहान छ, माणिक महाराज छ, उमेश जाधव छ, श्री काई बार जो राम राठौड़ छ, हनोज जो वत तम देख सको छो डॉक्टर उमेश जाधव छ, हनोज काई बार जो से लोकती काई बार भेटी वेरो जको ईज नामदेव महाराज छ। ओर बदले कनाई काई बार आचो सोचेवाळ आचो वेतो रच, बल्ला सोचेवाळरो बल्ला वच। जरो आचो कर्म करो, आचो नाम कमाओ, आचो धर्म करो, आचो नाम कमाओ, आच वाट देखन चालो, आचो वाट देखन चालो, आचो काम करन नाम कमाओ, ऊज हमार प्रार्थना छ। कनाई काई बार आपण जो दुसरेती बोलाचा, सोच समजन बोलण लागोच, जो दुसरेती वाते कराचा, सोच समजन वाते करण लागोच। एक बार जो ई बोली बल्ला चलेगी, तो फिर एक बार कांई बार आपण बोली, कांई बार कने वापस आयेनी, और भले आपण जो वाते कराचा, घण आचीती वाते करण लावच, ऊज मार प्रार्थना छ। जय सेवालाल केतो हुयो, फिर भी तमेन आ वीडियो, ऑडियो आचो लागो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। म घणो धन्यवाद, धन्यवाद करूछु। आपण जो महाराज छ, ई नामदेव महाराज, ओन म कोटि कोटि प्रणाम करूछु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।